है चैत के बोले ले कोयलिया हसुआ धल हसुआ बाबा इन चनिया के देखिला संभालो रे हां नो चनिया बा पियावा बिना सुन बा हटियावा चैत दर्द के तेरा चैत जाता लो जब जाते रोत पियावा पिया बिना सुने बात हटियावा पियावा बिना सुन बात हटियावा पियावा बिना सुन बात हटियावा पियावा बिना सुन बात हटियावा हो पियावा बिना सुन बात हटियावा ये हो पियावा बिना सुन बात हटियावा ओ रामाया धिया धी रतिया रतिया के बोले ले कोयलिया पियावा बिना सुन बात हटियावा पियावा बिना सुन बात हटियावा अरे पियावा बिना सुन बात पियावा बिना सुन बात हटियावा पियावा बिना चैता है चैत के बोले ले कोयलिया जिया ब्यास जिया हसुआ धल हसुआ बाबा इन चनिया के देखिला संभालो रे हां नो चनिया बा पियावा बिना सुन बा हटियावा चैत दर्द के तेरा चैत जाता लो जब जाते रोत पियावा बिना सुने बात हटियावा
बीना सुनबा खटियावा हाँ पियावा बीना सुनबा खटियावा पियावा बीना सुनबा खटियावा एहो पियावा बीना सुनबा खटियावा एहो पियावा बीना सुनबा खटियावा ओ रामाया धिया धी रतिया रामाया रतिया के बोले ले कोयलिया पियावा बीना सुनबा खटियावा पियावा बीना सुनबा खटियावा अरे पियावा बीना सुनबा पियावा बीना सुनबा खटियावा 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 ओ रामाया आदि रतिया रामा आदि रतिया के बोले ले कोयलिया पियावा बीना सुनबा खटियावा पियावा बीना सुनबा खटियावा अरे पियावा बीना सुनबा खटियावा पियावा बीना सुनबा खटियावा पियावा बीना सुनबा खटियावा ओ रामाया धिया रतिया रामाया आधी रतिया के बोले ले कोयलिया पियावा बीना सुनबा खटियावा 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 ओ रामाया धिया रतिया पियावा बीना सुनबा खटियावा अरे पियावा बीना सुनबा खटियावा
जुल्फों को देख कर। बोचुल भैया आज देखी जौन प्रोग्राम बा हमने के हीरा मंगिया भैया के घरे लइका भइल बा। लइका भइल बा। हाँ इनका मेहरारू का ऑपरेशन भइला के बाद लइका भइल बा। अच्छा वो लइका 27 में बा। वो लइका 27 में बा। आ खुशी में ही सब प्रोग्राम होता। खुशी में? हाँ तई खुशी में वो लइका के दोनों मौसी का करे आइल बड़ी सब। दोनों मौसी आइल बड़ी समिसवावे सरसों के तेल खाती बबुआ सरसों। अच्छा अच्छा। और राम मंगिया भैया का 3 बरस ऑपरेशन भइला के बाद ऑपरेशन टूट के लइका भइल बा। टाका टूट गई। हाँ बाबू अब वही में प्रोग्राम बा बाबू। हम निकाल में से एगो सोहर भइल जरूरी बना जी। एकदम जरूरी बा। इतना खर्चा कैले बड़े बेचारे द्वार पर कितना पिछुआरी पाक कांच हो गई लोग के पानी पियला के वजह से। आई सब भजनिया लोग आइल बा तो भाई सबका होखे के चाहिए ना। हाँ बाबुआ कितना नीमन लागत आज का द्वार पर सब स्थिति देख के। सब इन्हें के द्वार हो। सब ये के द्वार है इतना खुशी बा। लेकिन यो द्वार में पटैया दे दल बड़े अंजनी भैया के। हाँ इंडिया में पहली बार ऑपरेशन टूट के लइका भइल बा बाबू। अच्छा बड़ा खुशी बा। आ लइका आइल बा आ खेसरिया के बोलावल गइल बा। तोहर गावे के? हाँ इकर मेहरारू करवावे खातिर बोलौले बड़ी। नीमन से गइया। हाँ बाबू कैसे गावता रहो बाबुआ? नीमन से तोहर गइया ना तो रतन भाई जतन कर दी है। नहीं निमने गा देखो हम कितना निमन गावता। हां गावा। हाँ तनी बधाई में कैसे लोग आवेला ए बाबुआ? अरे की बड़ा निकला गेला बड़ा निकला गेला। का लगला? अरे तया जई हवा के जुटान बड़ा निकला गेला। आ जई हवा के जुटान बड़ा निकला गेला। कितना निमन लगता बबुआ। नीमन लगता। अरे की बबुआ के पापा खूब फरवावेले। बस बन गइल अब जान ना बची लाठी से मार के मुआ दिए सन। ना ना बाबू जकार्ता बहुत निमन हुए निमन। देखा बबुआ के पापा कितना फरवावेले। बबुआ के पापा होता ना हड़ा मुगल चाम पीटो तेरे जियत भेटा जाओ तब का करी है। अब उहे तो देखा। अरे की खूब फरवावेले हो खूब फरवावेले। अरे घरे फरवावेले बाजार में फरवावेले। घरे फरवावेले बाजार में फरवावेले। का फरवावेले सुन पहले ऑब्जेक्शन डोंट लाइक दिस। हाँ व्हाट इज झटपट? झटपट फाट फाट बाबू सुन का फरवावेले। का फरवावेले? अरे कपड़ा थाने के थान बड़ा निकला गेला। कपड़ा थाने के थान बड़ा निकला गेला। बाबू इकर मेहरारू कम लयदार ना है। पावर ब्रेक नहीं खेल मगर डिस मारता लो। हाँ इकर मेहरारू बहुत लयदार है। अरे रामंगिया भौजी खूब मारवावेली। बस बन गई। ई तो कुछ ना बोले गांव के लोग खड़ा बा लाठी लेके। देखी लो रे लोग चिंता मत करी इकर मेहरारू बहुत लयदार है लइका भइल बा ना। अब ऑपरेशन तूर के बहरी आइल बा। टाका फाका क के। अरे बबुआ के माई खूब मारवावेली। अरे दुआर पर मारवावेली बाजार में मारवावेली। बाबा शंभू अब ना जान बची अब तारा बम्बू में हुराई तंबू। देखा बाबू पहले सुन तो ले जे का फरवावेली। का फरवावेली? का मरवावेली? का मरवावेली? अब देख का मरवावेली। आगो का मरवावेली बबुआ? घरो मरवावेली ये बथनी हो। हाँ बजरियो से मरवा के आवेली। आ देख का मरवा के आवेली बाबू। अरे खोसी भेड़ा के बलिदान बड़ा निकला गेला। खोसी भेड़ा के बलिदान बड़ा निकला गेला। ए बबुआ इकर मेहरारू अकेले ना अपना दोनों बहनियों के बुला लेली कि आइल बड़ी सो बबनी यहाँ से तो कुछ हाथ पाथ बढ़ सब बड़ा। हाँ
बड़ा बॉन्ड फन कैल बड़ी सन। हाँ और ऑपरेशन दूर के लड़का भइल बा त खुशी तो होकबे करी ना। भैया उ भाड़ा भकले ली कि लड़का हमारा होई ना त खोसी भेड़ा के बलिदान करवाई। अच्छा अब बबुआ लोग लड़कवा के मौसी का करेला लो। अरे कि बबुआ के मौसी लोग खूब मिसा भावेला, खूब मिसा भावेला हो, खूब मिसा भावेला। अब तारा के सुबोधो ना बचाई। देख बाबू पहले सुन ले। अरे कि दुआर पर मिसा भावेला, बाधार में मिसा भावेला। अब कोनो उपाय नहीं है, अब पिटई बबे तो देखा कोनो उपाय नहीं। बात सुन ले बाबू। इतना ना मार मरिए सन गांव के कि तार हड्डी हड्डी अलग हो जाई। देख पहले सुन ले बाबू। दिया देखाई कितना खुश बाड़े इकर साली मिसवावत लो तो कितना खुश बाड़े। खुश देख ला। ओ खुश बाड़े जे उनका तो भेटात बना। हाँ हाँ माजा मरिए गाजे में मार खो ये डफाली। हाँ इकर साली देख लो का मिसवावता। का मिसवावती है तो मोटा गल भी मिसवावत। गांव भर के लोग से हाँ। बैठा बैठा मिसवावता लो बाबू। बैठा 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 देख का मिसवावता लो। हाथे मिसवावता लो कि लाते? हाथे लाते दोनों। अरे बाप रे बाप। बाबू देख का मिसवावता लो। का मिसवावता लो? बबुआ के तेल लगावे खाते बा। अरे बाप रे बाप। बबुआ झुरा जाई तो सरसों के तेल लगावे के बा ना। जुरा जाई तो वही से दोनों जनी पारा पारी मिसवावता लो। हाँ। अरे कि सरसों थाने के थान बड़ा निकला गेला। सरसों थाने के थान बड़ा निकला गेला। ए बाबू आई देख एक बार काम कइले बड़े। का अपना सरवो के बोला ले बड़े। सरवो के बोला ले बड़े। सरवो के सरवो आइल बा। तो उ तो लगवावत होई है। हाँ देखा किंग लगावो तारे उ। अरे कि बबुआ के मामा खूब लगावाले। बस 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 अब हो गई। का भाई हो गई का तू खाली कह ना लगा झुरैला में जितना देरी बा पिटाई में कहाँ देरी बा। ना पिटाए वाला काम नहीं बाबू। बस अब हो गई। देख ना पहले का लगवावेले। कई दौड़ल बड़ा सन लाठी लेके। भाई लो सुन लो देख लो देख लो का लगवावेले। गुस्सा ना भाई के द्वार पर बात सब चीज तो होखबे करी ना हो। अरे कि बबुआ के मामा खूब लगावेले, खूब लगावेले हो, खूब लगावेले। ऐसा चीज लगवावेले कि खून खून हो जाला मुंह। बाबू का लगवावेले। अब मरिए सन। देख ना बैठ ना सुन ना। ना हम जानत ना नहीं। तोरा के एको लत ना खाई देते हम जानत नहीं। पहले बात सुन ले। जानता लो जे के लूटे लायक बा। का लगवावेले पहले चीज सुन ले। बा। अरे कि जोड़ा मगहिया पान बड़ा निकला गेला। जोड़ा मगहिया पान बड़ा निकला गेला। ए बाबू आ संगे संगे अपना सरहजो को बोला ले बड़े। हो उनका सरहज आईली कहा तरी कि इतना दिन से भाड़ा रहा। सरहज बरहज से आइल बड़ी होते बैठल भी आके। हाँ आ साथे साथे सरहज के लेके के आइल बा अंजनी भैया। ओकरो दे 7 महीना के चलता। हाँ तब देख करत का बाड़ी इनकर सरहज का करत तारी। का करत तारी? अरे कि बबुआ के मामी, बबुआ के मामी अरे खूब करवावेली। अब हम चलता नहीं बेस तू बैठ गावा। ना बैठ बाबू बैठ बैठ। और तेरे को मरिए सन गोतर गोतर थुर दिए सन। ना बाबू देख पहले बात। अरे अंजनी भैया से करवावेली, बुचुल भैया से करवावेली। आई नहीं के सारे तेरे बड़े पूरा समाज से करवाओ तारी। बाबू पूरा समाज बोलोले बड़ी करवावे खाती बेटा। बाबू सुन ले पहले बात। खेसरिया के स्पेशल बोलले बड़ी कि केहू से ना करवाए, खेसरिया से करवाए। ए बुढ़वा से करवा दो। बुढ़वा से ना ना बाबा के बाकी चीज करे ना निवेला। अरे लाल बुढ़ऊ से करवा दो। एक्सपीरियंस में हमारा। अच्छा अरे दिनों में करवावेली, रातियों में करवावेली। ना सब जना का जोड़ी बनल पिया कड़वा के एगो जोड़ी बनल बात बराबर बा। बाबू का करवावेली सुन ले पहले खाली करवा ना दो कि उनको भाड़ा रहा कि हमारा ननद के लड़का हो जाई ना तो हम खेसरिया के बोला के खूब करवाई। आई बाप रे का सुन मन भर करवाओ। हाँ। आ तू करे के तैयार हो के बस झीट लो थोड़े। अरे कि दुआरा पकीरी तन गान बड़ा निकला गेला।
दुआरा पकीरी तन गान बड़ा निकल लागेला चलो। अरे कोसी भेड़ा के बलिदान बड़ा निकल लागेला। कोसी भेड़ा के बलिदान बड़ा निकल लागेला। ए राजाऊ का कहतर हो? चैत के महीना चढ़ गइल बा। हाँ एही में संगे संगे हमार 9वां महीना चढ़ल बा राजा जी। अबे 9वां महीना कैसे तो चढ़ गुले? ए राजा जी हमारा जोड़ती से 7वां महीना चलत, बताऊ तो 9वां कैसे आ गई? ए राजा जी का हो? सब के बोलमुआ हाँ। सजनवा घरे चैत अस महीना में चली अइले। अच्छा रउआ का करतनी राजाऊ? बतावा हमारा चैत के कटिया ठीक लागता है? नया नया नौकरी लटकल कंपनी में धइले बानी। बताई है गेहूं बूट में झरत या खेत में? गेहूं बूट झरत दिया, गेहूं के सिकबो झरत है राजा जी। जा दे हम एक मोटरी पैसा लेके तो फूल कीन के धो दे हो। ए शंकर भैया का हो? औरतिया बड़ा वियोग में बिया। ए पवन डॉक्टर औरत बड़ा वियोग में बिया, कहत दिया भैया का अरे अभी ले नया चढ़ल माथा बचाई दवाए बलबुआ। ए सखी का सखी बतावे कोई धनजी ठाकुर भतारे नु हवे दिल बंधु ओइसने मिलल बाड़े। अरे अभी ले नया चढ़ल माथा बचाई दवाए बलबुआ। एही दिन में होई मोरल आई कवाए बलबुआ। अभी ले नया चढ़ल माथा बचाई दवाए बलबुआ। सरैया से जेकी भाई औरतिया कहतिया के राजा जी का कहता बताई अपना सुघर साघर शरीर के छोड़ के रउआ कहाँ अधुराइल बानी? तो बतावा नौकरी छोड़ दी तोहरे चलते हम। ए राजा जी दूसरे में 9वां महीना चढ़ल बानू जी। 9वां चढ़ल के तो का कहता तारा चलते हम नौकरी ना छोड़ो। ए रोहित सिंह गजराज जी ई तो निसवा के फेरे में और पागल आइल बा। मनु भैया पंकज भैया का हो? ए दीपक सिंह बबुआन जी औरतिया कहतिया बड़ा वियोग में अपना बलमुआ से कहा कहतिया हो? बड़ा दुख बाटे हमारा बुझा दुलाचारी। 9वां महीना चढ़ल दे भइले भारी। बड़ा दुख बाटे हमारा बुझा दुलाचारी। 9वां महीना चढ़ल दे भइले भारी। मसूरी खेसारी पकल गेहूं मक्के सिकवाए बल अबुआ। मसूरी खेसारी पकल गेहूं मक्के सिकवाए बल अबुआ। गेहूं मक्के सिकवाए बल अबुआ।
कहते के राजा जी मोटर तेलहन सब कुछ खेत में पाक के झोरत रह जाऊ झोरता ए अमजद राजा हां इनका के समझाओ जाय दे औरतिया कहतिया भैया का कहतिया देवारो ना बात मोरा माने सजनवा जन कोता चना औरी मटर तेलहनवा देवारो ना बात हमर माने सजनवा जन कोता चना औरी मटर तेलहनवा ओन जे ना रही त करी का पैसा ए बलबुआ ओन जे ना रही त करी का पैसा ए बलमुआ करी का पैसा ए बलमुआ सहित में होई मोर लाइका ए बलबुआ सहित में होई मोर लाइका ए बलबुआ एही दिन में होई मोर लाइका ए बलमुआ हाय देखई है चैन ओरिजिनल हो गुड़का का भाव ना ओय अरे पवन डॉक्टर बना रही चैन में ओय धनी है भैया धनी है हो ओय ए बाबू में जी ए राजा हो ए पवन राजा जी का कहता तू कैसन मर्द हो गइल हो कैसन बानी नीमन बानी ए राजा जी का हो माजा मारे पे तेरा कुछ ना बुझात रहे काहे तू बैठल बाड़ा सब बात जान के से जिया पो गइल रजउए ने ओने फान के ए राजा जी काहे तू बैठल बाड़ा सब बात जान के से जिया पो गइल रजउए ने ओने फान के बबुआ में सब हर रुच न करी कवाए बलबुआ बबुआ में सब हर रुच न करी कवाए बलबुआ रुच न करी कवाए बलबुआ एही दिन में होई मोर लाई कवाए बलबुआ साहित्य में होई मोर लाई कवाए बलबुआ साहित्य में होई मोर लाई कवाए बलबुआ एही दिन में होई मोर लाई कवाए बलबुआ साहित्य में होई मोर लाई कवाए बलबुआ एही दिन में होई मोर लाई कवाए बलबुआ चुप तोरा माई का तो घरी पहले जन्म ले ले भाई भई लाई रोए कैसे लागले ए राजा जी अपना मेहर के दुख तो समझी औरतिया फूल लगोले भी अगलाक भैया राजू भैया ए दीपक बबलू हो तानो लोग के अपन मेहरारू छोड़ के तार बियाह नहीं खे भाई भगवान चाहिए अरे आजकल तो असही दो चार गो प्राइवेट हो गइल बा ई लड़की से ना करेले ई कौना देश में रहेला कि बाकी बाने भक्चो नरे वाला का अच्छा इंग्लैंड में रहला हो ये लंड के ना हनो लंड के औरत के भाव औरतिया कहते कि राजा जी ये राजा जी है जवानी हमार कहर कहर के रुआता हां अरुआ ए चौथ में आ जाती हो हौ जन मुंह बा के ताकत ओकरा के हां पोल्हा जाती हां औरतिया कहतिया कैसे राजू बाबा कि बुझेल ना दुख राजा अरे अपना में हार के अरुवता जवानी हमार कैसे हो अरे कहर कहर के कि गेहुआ के बाली हमार ए राजा
अरे मुंह फारता जब हम काटे जाते नहीं तो है गेहूं के बाली हमरा टूट एक सगरी टूट हमारा मुंह में गड़ता। देखिए उल्टा चढ़ेला टूरवा। हाँ आ जनते बनी जब ऊपर चढ़ जाए तो का करी देश ये लगत होई फाड़ दी पूरा। 1 लाख भैया औरत कहती है कैसे कि बुझेला ना दुख राजा अपना में हार के रोता जवानी हमार कहर कहर के बुझेला ना दुख राजा अपना में हार के रोता जवानी हमार कहर कहर के गेहुआ के बाली हमार मुँह फारता गेहुआ के बाली हमार मुँह फारता है पवनवा। अरे कौन पवनवा हो? अरे उहे गरम गरम जो नागा से फेंकेला फेंकता। हाँ है पवनवा जो बनवा पलू हमारता पवनवा जो बनवा पलू हमारता। राजा जी अरे बूझिए राज बाबा ए लकी आई दू गो आँख लेकर चश्मा पर निहारा तेरे पूरा जोबना हमारे एकदम इतना गरम हो गई औरत कह दिया ए सुनील भैया राजू बाबा ए बाबा हो अक बक भइल देहिया चलिया पसीजे सरिया के कोर धके ठोपे ठोपे चीवे अक बक भइल देहिया चलिया पसीजे सरिया के कोरी धके ठोपे ठोपे भीजे रउआ आ जाते घरे हमर जीव हहरता रउआ घरे आ जाती ए दादा हमार जीव हहरता कि हमार बलम जी कही आईते आईते हमरा के आम के चटनी चटैते कितना निमन लगी चबहते हम चबहते दुबई से ट्रेन पकड़ ले बनी बाप रे बाप एगो काम करी हाँ बोला बोला का करी कुछ ना मिलता तो लटक के चली आई आई देखा तनी लकी जी 2 गो आँख से ना देखा था 4 गो आँख से देखा था ना 3 गो आधा लुक तो उहे मारता ना हमारा जो बना पो से देखा आई पवन लुक मारता ही भूख में डालता रे रउआ आ जाती घरे हमर जीव हहरता रउआ आ जाती घरे हमारा जीव हहरता है पवनवा ए बलम जी ए राजा जी गरम गरम फेंकता ठंडा है पवनवा जो बनवा पलू हमारता पवनवा जो बनवा पलू हमारता ए संजय कजन हो ए शिव शंकर दिग्विजय लपेट लो कोहू का ढांचा हो
और सुनी सबकर घर में घर घर दौरी होता होता सबकर कटनी पिटनी होता सबकर भतारा के दौड़ी कह देले। हाँ सबकर भातारा के मार कचोर देले बाड़े। हाँ एगो रउए बानी कि हमरा के रोआ देले बानी। इनकर अभी खेते में डांठ लागल बा सब डांठ अभी लगले बा और कहिए ले साफ होई कोनो गारंटी नहीं है। सगरी खरियानी छील देले बानी रउए इंतजार बा। और दिया कहतिया का कहती हो घर घर सब कर केसरिया पिटाता तहरा बलम जीना कुछ बुझाता। ए राजा बुझा ए हो घर घर सब कर केसरिया पिटाता तहरा बलम जीना कुछ बुझाता। बात बुझल करो कबले फोन पर काम चली। अमर विदेशी धीरेन्द्र जी हो हरता अमर विदेशी धीरेन्द्र जी हारता। हमार अकेले काटत काटत जीव हार गइल बा बाल हार गइल बा। अब हम तंग हो गइल बानी तो कोनो थ्रेसर लगे धल ना हारी। अरे हिनकरा ना बुझाता धासु धीरेन्द्र हमार जीव हारता हई पवनावा। ओहो बड़ा दुख बा हई पवनावा जो बनवा पलू हमारता। जो बनवा पलू हमारता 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 पवनावा जो बनवा पलू हमारता पवनावा जो बनवा पवनावा जो बनवा पलू हमारता। अरे जिया हो चैत के माहौल बा महीना बा पटलाई बा किसान अपन कटिया बिनिया कह के एकदम मिजाज में बाड़े। किसानी भी बोझा लेके कबार पर अपना अपना तरीका से कटिया कह के चलल बा लोग बधारी से। देखी पंकज बेधरी जी कैसे लिखत तनी कैसे दृश्य के जय हो। अरे पोछा ढोवे साबर गोरिया जब माथावा चले हो चले लचकत पोछा थई के दोनों हाथावा आवे सतेंद्र भैया तो पोछा ढोवे सावर गोरिया जब माथा चल पोछा हो चले लचकत पोछा थई के दोनों माथा अलो लचकत ओ पोछा ढोवे सावर गोरिया जब माथा से चल लचकत पोछा थई के दोनों हाथावा से एकर अगल झूलेला एकर बगल झूलेला अगल झूलेला एक बगल झूलेला हो करे लपर कमर जैसे चले मोरनिया
कटिया करे तो चले अरे वेस्टर नियर कटिया करे तो चले अरे वेस्टर नियर कटिया अपना कमवा के बोले सब कर मोहिने ले बन हो अपना कमवा के बोले बूढ़ जवान लइका बाचा सभे लागल इनका पाछा बूढ़ जवान लइका बाचा सभे लागल इनका पाछा ओ बाजे छपर छपर बाजे छपर छपर बाजे छपर छपर कमर में नचते कर धनिया बाजे छपर छपर साले कमर कमर जैसे चले मोरी मिया लपर लपर के दैबा मन से ई गढ़ले बारे ते औरी हो दैबा के दैबा दैबा मन से ई गढ़ले बारे ते औरी दैबा हो दैबा मन से गढ़ले बारे देहयौरी रूप पानी हो पानी पानी गाँव में पानी नहीं मानो जला सत्येंद्र भैया आया मन समझी जी खाना बनी पानी उन्हीं गाँव के जो मनगर किसान होला कटिया ऊपरे मनगर होला ऐसे की बनिहारी के जे बनी तनी बढ़ाई के टाटे देला कटिया चला दी तो पहले हो जाए आज ये तरीको की नाही करी तंगर खेते में नाच झल दैबा मन से ई गढ़ले बारे दैबा ओ बनी के बनी हीरी को दे तारे रखे से पारे दियर लोग बनी हीरी को दे तारे रखे ए भैया देख के पंकज बतू धरी सचल रहत लोहर धरी देख के पंकज बतू हो देख के पंकज बतू धरी सचल रहत लोहर धरी खाली टक्कर टक्कर खाली टक्कर टक्कर खाली टक्कर टक्कर देखे लोगवा के पनिया दो खाली टक्कर टक्कर कमर जैसे चले मोरी नियाना करे लपर लपर करे लपर लपर चले मोरी नियाना आवा करे लपर लपर कमर जैसे चले मोरी नियाना करे लपर लपर करे लपर लपर करे लपल पर कमर जैसे चले मोरी मियाना रे करे लपल अरे लपर लपर करे लपर लपर कमर जैसे चले मोरी मियाना हो करे लपल लपर अरे लपर लपर
ए बबुआ गजेंद्र का देखा पैसा ऐसा चीज होला कि हर दिल के दूर कर देला। एगो पेट के मनावे खातिर कहाँ कहाँ खेत कोड़े के पड़ेला पता ही ना चले। एगो औरत के पति विदेश में गईले, औरत वियोग में अकेले ठंडी के दिन बा, कहते कि हे रजाई से फरियाई ना, कहाँ सू रहते ते ठंडी में अच्छा से दिन रात सब कटित। कमर पर कमर ओढ़ते कमर पे अपन कम से कम अपन कमर भेज देते, बाकी चीज ना भेजते कमर वो भेज देते तक काम चल जाए। शंभू बाबा देखे में बड़ा ठंडी खेपी की ना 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 ऐसा बात नहीं है, यहाँ के घरे बहुत लोग बा। औरतिया कहती है बाबू अरे किरेलिया न बैरी जहाजिया न बैरी पैसा बैरी ना। रतन भाई बुचुल भैया बहुत तकलीफ में भी औरत बेचारी का कहतिया। अरे किरेलिया न बैरी जहाजिया न बैरी पैसा बैरी ना। तले गई पिया के विदेशवा हो पैसा बैरी ना। ले गई पिया के विदेशवा हो पैसा बैरी ना। रेलिया न बैरी जहाजिया न बैरी पैसा बैरी ना। रेलिया न बैरी जहाजिया न बैरी पैसा बैरी ना। ले गई पिया के विदेशवा हो पैसा बैरी ना। ले गई पिया के विदेशवा हो पैसा बैरी ना। रतिया सोहाग वाला आज ले ना भूलनी, पेन्हौले पिया झूलनी रात भर फूलनी। ए बजरंगी बाबा बुलबुल भैया धीरज हो। उमेश भैया मोती भैया भोला चाचा पिंटू भाई ऐसन पैसा है जे सबका के अपना अपना फैमिली से दूर कर देला। फैमिली से फैमिली फैमिली बाबू अलग मत करो, केहुली ना फैमिली इनका के केहुली ना उनकरा के लेबे तो सार्वजनिक सामान हो, वो पंचायत के हुए। औरत कहतिया पिया के ना काम बुझी बाबा अलग बले। खर्चा चलावे अपन कही के भेजबले। बाबूजी कहले कि तू अपन खर्चा अपने चलाव, ऐसे हमार भातार नु बहरा गई ना तो जाई। औरत कहतिया खर्चा चलाव अपन कही के चेतवले। ए राम आ गया भैया अंजनी भाई हो। अरे खेतवा मिलल बाटे खाली दुई हिस्सा हो पैसा बैरी ना। खेतवा मिलल बाटे खाली दुई हिस्सा पैसा बैरी ना। ले गइल पिया के विदेशवा पैसा बैरी ना। गैया मिलल एगो हिस्सा पैसा बैरी ना। औरत कहतिया अरे खटत हमार करे जा सुखाला। हमार करेजा सुख के आठी हो गईले। शंभू बाबा ई बताई जे उ बेचारे विदेश में जाके काज ने बकरी चरावत रे के लोग के खूंटी गाड़त रे। खूंटी गाड़त रे खूंटी ना ना ए बेया का हो बकरी नहीं खंजरावत तनी एक साइड का मुअल चाम पीटत रे। मुअल चाम पीटत रे का करस
जियत भेटात नहीं खेत मुहले पर काम चलाओ तारे। राम आंगया भाई के बात करता रहे। जाए दे बेचारे महीना में 32 दिन तो बहरे रहले। अब का हम बताई ना खोलब ठीक ना कहाई। अब इकरा मेहरारू के दुख हम न बुझिले। भाई एगो पीपुई लेके कहते हैं कि हेने बनी हेने बनी। हाँ वो नहीं रही है। और अतिया कहतिया का कहतिया खट तो खटे त मोर करे जा सुखैले सोना नियन देहि अपन माटी में मिलैले। हाँ सोना नियन देहि अपन माटी में मिलैले। ए कवि जी औरत कहतिया अरे मंगले जे हो खतिना हमको कही और शीशा हो पैसा बैरिना। मंगले ना होती हमको कही और शीशा पैसा बैरिना। ले गई पिया के विदेशवा पैसा बैरिना। नहीं जैते पूर्व दिशावा हो पैसा बैरिना। मुखिया जी का लगे चला गोपाल जी ए घुघरू भैया ए मनोज मतलबी जी ए राघवेंद्र भैया हाय देखा तू लोग विदेश जाता रहो। औरत कहती है बाबू पवन का कहतिया शैलेश भाई हो सुना बड़ा वियोग में भी है। कैसे कहतिया का कहतिया अरे देवरू खेसारी तनी फोनवा लगई त पियरू पियारे लाल के घरे बोलई त। ए बाबा तनी रौरो कुछ कह देती तो बड़ा अच्छा लागे। फोन उन कह देती उनकर नंबर दी का। ए देवर जी तनी नंबर बताई ना बाबा लगा दे। नंबर बताई हाँ बताई। हाँ 97 717 98 ई नंबर हाँ नंबर है। ई तिलवा का सर भेजे के जगह बताओ तरी रे बाबू। खिचड़ी के बताई है ने मत बताओ। और अतिया कहतिया अरे देवरू खेसारी तनी फोनवा लगई ता प्यारे लाल पियऊ के घरे बोलई ता। बबुआ रे अरे कही गईल रह गईल दुई परिसा हो पैसा बैरिना। ए कही गईल रह गईल दुई परिसा हो पैसा बैरिना। कैसे मिट्टी मोर हिरिसा हो पैसा बैरिना। कैसे मिट्टी मोर हिरिसा हो पैसा बैरिना। ए राम आंगया भैया औरत लास्ट में कहती है कि एके गो दुख बा। एकदम इंडिया के जगह क्रिकेट पैदा होले ओंग हमारा घर में क्रिकेटर को ही बाड़े। एगो लड़का बड़ा सा एकर माने कि एके गो ब्लॉक से ढेर कुली प्रखंड हो गइल बा। बाबू बहुत प्रखंड बा। हमारा घरे में 9 गो पंचायत बा। 9 गो बा और 9 गो मैं वार्ड कमिश्नर मुखिया ही जी खड़ा हो जाई है। और अतिया कहतिया आरे लईकी भइल निसवा लईकावा सती सवा हो पैसावा बैरिना। लईकी भइल निसवा लईकावा सती सवा पैसावा बैरिना। आवे वाला बामनी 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 सवा पैसावा बैरिना। अरे लईकी भइल निसवा लईकावा सती सवा पैसावा बैरिना।
अबे वाला बामनी सब पैसा में बैरिना अबे वाला बामनी सब पैसा में बैरिना अबे वाला बामनी सब पैसा में बैरिना दुगो यावरी आवेला बड़ा सजोड़े टूको दुगो चोरे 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 हाय देखो चल तैयार भाई बाबूआ धानी हाथ करते भैया धानी हां ओए चला चला भैया ये कंपनी में चला लगते भैया कर लेना चलो लेकिन भाई चला चलिए आई भैया हम भोजपुरी गायक गोलू गोल्ड आप सब तमाम श्रोता समाज के बार बार चढ़ चुके प्रणाम करते हैं आप सबके समक्ष एगो चैता के एल्बम भेज रहल बानी हमरा आशा न विश्वास बा कि आप लोग के जरूर बढ़िया लागे एकदम एकदम फिर से हमारा वही समाज राम मांगिया भैया भूपेश बाबा रतन शर्मा जी आज हाथ के संगे भैया टुनावत और मुन्ना जी भी बाड़े साथ में किलाट लेके बुचुल भैया भी फुकत ए बबुआ आज के डेट में जेकर सबसे तेज लेखनी चलत हमरे बड़ भाई उमेश अनमोल भैया प्रभु विष्णुपुरी जी और साथे साथे शक्ति सोना जी भी उपस्थित बानी और साथ में जकरा माध्यम से हमेशा हमारे प्रोजेक्ट याला बबुआ बड़ भाई शंकर भैया भी उपस्थित बानी और साथे साथे हमारा अप्पू भैया भी रिकॉर्डिंग करत हन सहयोग करता हमारा रंजीत यादव चक्की से और संतोष बुनेल निकेत बिहारी भाई सब लोग उपस्थित बा चलिए आई भैया आप लोग के समक्ष एगो हम सोहर भेज रहल बानी हमरा आशा न विश्वास बा कि आप लोग के बहुत बढ़िया लागी एक जानी के मर्दा गौना करा के बहरा चल गई बबुआ आजाद की साल भर के बाद मर्दा घरे आइल बा आ देखो तक कि गोदी में लालना खेलता मर्दा पूछता कि बात लइका भइल ह त कैसे भइल ह चुप तोरा भाई के देवता मर्दा पूछत ए बबुआ अरे सच सच बतिया बता तो प्यारी धनिया सच सच बतिया बता तो प्यारी धनिया के करह अरे के करह गोदी में हरियावा के करह गोदी में हरियावा के करह सच सच बतिया बता तो प्यारी धनिया सच सच बतिया बता तो प्यारी धनिया के करह अरे के करह गोदी में हरियावा के करह गोदी में हरियावा के करह गोदी में हरियावा के करह औरतिया कहत के राजा जी एकर फेर में तू काहे बाड़ा काहे न रही के कटलस के बोलस के खाद से पटैले से कर फेर में तू काहे बाड़ा तेलहन के बोझा त तहरे न दुआर पर खाइल बा बढ़िया सिखावत ताड़ू औरतिया कहत के ए बबुआ अरे चाहे पिया मरबा चाहे रे करियबा अरे चाहे पिया मरबा चाहे रे करियबा इ त देवर है इ त देवर है जमल हो हरिला महादेवर के जमल हो हरिला देवर के लइका के फुआ लोग सोहर अलगे गावेला बाबू इस तरीका से गावेला देखियो इजा पहुंचल बा लोग
नाच के बबुआ के दुआ देता लोग कैसे कहता लोग बबुआ कैसे कंगना लुटावा या भौजी कना बाली लुटावा या भौजी कंगना लुटावा या भौजी कना बाली लुटावा या भौजी तारा घर में ललना भइले लवंडा नचावा या भौजी तारा घर में ललना भइले लवंडा नचावा या भौजी कमर हिलावा या भौजी तनी नाचो गावा या भौजी कमर हिलावा या भौजी तनी नाचो गावा या भौजी तहरा घर होरिलावा भइले कंगना लुटावा या भौजी तहरा घर होरिलावा भइले कंगना लुटावा या भौजी लइका के पहले के खेलावेला लइका के पहले बबुआ मटारी खेलावेला कैसे देखिए अपना आंचल में मटारी लेके कैसे खेलावेले ले बाबुआ ले यो बाबुआ और कवन मसे बाबा मर पिया हकइले तकवन मसे कवन कइले हो ए बाबू ये चीजवा के अलग तरीका से नट भाई लोग आके देखी नाचेला कैसे कवन मसे बाबा मर पिया हकइले कवन मसे कवन कइले हो कवन मसे बाबा मर पिया हकइले कवन मसे कवन कइले हो ए लाला ना कवन मासे सुतनी से जरिया से दहिया मोरा भारी भइली हो देखी और कैसे कहतरी का कहत लोग ए बबुआ रहरी के दाल देखी हुलिया में भात देखी छिकिया में हो रहरी के दाल देखी हुलिया में भात देखी छिकिया में हो यह कितना का हमनी के देहात में लोग गा के नाचेला देखी कैसे राही राही खापा रप मोहन चले खापा रचा वही तीनू हो राही राही खापा रप मोहन चले खापा रचा वही तीनू हो सखी लोग भी जुटल बा देखी कैसे गावता लोग हंसी हंसी कहल सखिया चाचा पकइल बा अखिया ए सखी हंसी हंसी कहल सखिया चाचा पकइल बा अखिया बताव साचे बतिया बताव साचे बतिया के पर कहल हो कर मतिया बताव साच बतिया के कर कइल हो कर मतिया देखी लास्ट में बबुआ के दुआ देवे खातिर किन्नर समाज के भाई लोग जुटल बा अरे नाना हुआ जल्दी खिलाओ रे
बजाओ बजाओ मोर सखिया लाला हुआ है बजाओ मोर सखिया लाला हुआ है ए नैना दीदी अरे है बाबू भइल बा एकरा बारे में कुछ कहबू हो आय हाय बाबू हमार जुग जुग जिया जुग जुग जिया सब बाबू इन पर बड़का होखे नाम हो कुल खानदान आके पढ़े ऐसन करस काम हो जुग जुग जिया सब बाबू इन पर बड़का होखे नाम हो कुल खानदान आके पढ़े ऐसन करस काम हो गवले सोहर गोलुआ न बोल हो चचा लुटा 10 रुपया दिल खोल हो बजाओ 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 मोर सखिया लाला हुआ है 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 जुग जुग जिया हमार बाबू लइका बरंडवा एकर डिमांड बजिला में उछाल दिखा लइका बरंडवा एकर डिमांड बजिला में उछाल दिखा ए मनोज मतल दीदी ए राघवेंद्र भैया ए गोलू जी बनारस का करत नहीं आई हमें ए अम्मा जी का कहतरू ए बबुआ बा का कहतरू हो रात बहुत बड़ा घोटाला कर दी हूँ मैं का कइले बा अरे और छोटका बेटा बड़ा खुरपात कर दिले बा हऊ हाँ छोटुआ अब बहू का हाँ का कइले बा ए बबुआ अरे अभी बहू का नहीं खेल लौका हो गई बा अबू लौका भइल बा हाँ अब्बा आयो बाई बू करेगा बे हां मारेंगे बस अबू मार देंगे पैर खराब कर देंगे तुम्हारा अब्बा आयो बाई बू करबे बाई बुई अब्बा आयो रात रउआ बड़कू के पायजामा पहन के ढू गई बा का रे बड़ा गलती कैले बा इहे काम करता रे तो हम का करी टाइम से प्याज ना खोलबे तो हम ओज ना जाई चौक देना के चचुलाली घूम यानी कौन ना बोलतो लियो चुप तू अपन बियाह तू अपने से काटता रहो हाँ, बताई कौनो भाई से कर बियाह करा दी कौनो लड़की तो एकर भार सहे वाली नहीं खे पूरा जाए के चाही भौजाई का लगे बोल बर भौजाई मतारी के समान होले तो हम का करी तनी जा तनी सा कैले बा तनिए सा कह में मैं देह बांध देले भाई तनिए सा कैले बा सुबोधवा के बोलाई हम बुला के एकर व्यवस्था करवा दे बोले मुखिया में उ लड़त रहे उहे फसिला के करस अब जीते दियो ओकरा बाद ना जीते दाओ ओकरा काम बाद बनवा दे तनी हम तो तनी से बनबे कहीं ओकर प्रचारक हई और अतिया वियोग में रोतिया आ ससुई से का कहतिया का मजी खाली घरे में ढुक रहे कि कुछ कहबो कैलक रे अब का कैले बरुआ सब खोल के बताओ तनी मन तो करते के करके मारी मारी जे खाली फाट तू जाई सपट मरले ना हमें मन तो करते करके मारी फिर अरे बाप रे अरे माई रे अरे दादा रे अरे माई रे संघारवा गाड़ी कौना के बेटी है रे बेटी हिया संघारिया लगाओ ना लुअठिया लगाओ ना तरह के मार के अरे बाप रे अरे दादा रे अरे माई रे इस चाइनीज चौकी के आटा खा के मोटाइल भी कर संघारवा गाड़ी मारे एक लात और मारे में पीछे से बेसन फेंक देबो बुझला हमर हाले नहीं खजानत बेसन बिगवाइए दे हब एक लात में ओ बेसन के पकौड़ी सम और वही बेसन के पकौड़ी बाबा के खिया दे उ पकौड़ी हम ना खाई हाँ, प्याज मिला के खिया दे तेरा बाद बाबो टाइट है तू टाइट और अतिया कहतिया का कर दिया कि देवरा सैया रे अरे बुआ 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 कि देवरा सैया जी के पहन के पाए जाना जी हाय हाय ए अंजनी भैया डोरी वाला रहुआ की चैन वाला साया रहुए चैन वाला साया तनी यही से ही बेचैन भइल बा ए दादा
यही से बेचैन भेल बा, चैन वाला देख के बेचैन भेल। मारा पीछे से बेसन फेंक दे। अच्छा तो तू चैन पर बन लगेबो का? हाँ, होली के एक दिन पहले बाबा का पकौड़ी बना के खिवा दे। होलिका दहन के दिन है। क्या बात है कि देवरा सैया जी के पहन के पाए जामा जी, घर में ढूक गइल आमा जी। देवरा सैया जी के पहन के पाए जामा जी, घर में ढूक गइल आमा जी। अरे बड़ा गजब पहले बा। ए राम आ गया भैया, राम आ गया भैया हो। एक के घरे मत ले जाइए ना, तो बौका लौका लेके चल जाई तेरा घर ही। हाँ तो तू एक के 2 पैकेट मुरई दे दी है, बोया में धक्का चार डाल दी है, ले जाके इन्हीं के खेत में छीट दिया है। हाँ इनकर बिया इनके खेत में छीट दी है। हाँ अब बाबू के 2 मुरई दे दी है, घरी सतुआ पर खात रही है। बबुआ हम मुरई ना खाई। ए अम्मा जी, नरसिंह बाबा के नरसिंह बाबा के नाम मत लो बाबा। नरसिंह बाबा बहुत बढ़िया मुरई नहीं खाते हैं, वो भड़ुआ मरचा खाते हैं, वो अच्छा आदमी है। और अतिया कहती है बबुआ, कोरबा में कस के ली हुए हम के लपक जी, सैया समझ के हम हूँ चपक जी। ए हो सैया समझ के हम हूँ धौनी चपक जी। तुरे का फेर में बारो तार पुठा फरवा दे बाज। पुठा फरवा देबो, फरवा दे। हिलना बोल खान हिल हिल ढुकता। तो लेवना अपन पुठा खूंटा में लगा के फारो। देख ली राउर कैसन जन्मौले बनी बेटा। ई गरहन के जागावल बेटा हका राउर। ई राह बाबा के मांगल हो। राह बाबा के मांगल हो। चल चला हमरा यहाँ इटवा पुल पर। हाँ एकरे खातिर इतना रे छठ कैनी, कितना उख के कोसी भरनी एकरे खातिर। बताई बड़कू हमार भतार कितना निमन मिलल बा। बाप रे बाप, बहुत भतार हो। भतार हो भतार हो कि पतार हो। हाँ। किशोरी होइए गौए हो तसुरू होइए गौए रोजाला डहरा माजी, घर में ढूक के गौए रामा जी। शुरू होइए गौए रोजाला डहरा माजी, घर में ढूक के गौए रामा जी। की तो जगह है बजाता राजा भोज कहाँ गंदू कहाँ गंदू भोज कहाँ गंदू। बबुआ बका कहतरू ऐसा काम के लिए हम खोल के कैसे बताई। अरे और बड़को है तब एक हम दासा बिगड़वाए। खोल के ना देखबू, खोल के ना देखे तार के खोल के दिखाई खोल के। बबुआ बा छोड़ दे, बेलौज हो गई भाई। डुमरसन हुआरा के दुकान पर जाके पान खा के बिगड़ गई। खोल सने पतो ले बनी देवर के मार के नेवर कर देलस। तेवर तहार खराब कर दे। तहार बेमर बा हमारा के सट्टे खाती हो।
तहर भैया साटे खातिर 4 दिन स्ट्रगल कैले अच्छा तब छुए देहनी तो हाँ हम 8 दिन करे भले 2 दिन सपाट मारे हाँ मरवा दे सपाट मरवा दे तरह के सब निहुरल छोड़ा दे क्या जा 2 बेर मारवाला तोरा के निहुरल छोड़ा भेजा तड़ी हमरा मांगे भैया लगे हां उनकरे मान के ते बाड़ी उनका मन के बाऊ तो दिन को नतिया मोबाइल चाम पिटता हाँ हाँ चल तोरे चलते इनकरा जियत भेटा जाई औरतिया कहतिया का कहतिया धीरे धीरे लागल पूरा देह गुदगुदावे हमरो के मजा आमा लाहे लाहे आए सुन तोरा मजा आवत रहे तो ई बात हमरा से कहले तो कहले अपना मरद से मत कही ना ना हमरा का बुझावे और बड़कू के भाग में बड़ा लेकिन बड़ा कुछ कहीं बौका नहीं कहीं बहुत बड़ा लौका बा स्वाद देता ही सवाल वो देता धीरे धीरे मजा आवे हमरो के आवे ए औरतिया कहलस की का कहिए अम्मा जी आतना गजन में डलुए हमरा के हमारी स्थिति खराब हो गई है बड़ा कुआ की गिरा गलती कौवे धरा के हो का धरावले रहुए का की गलती कौवे धरा के खटिया के खामा जी घर में ढूकी गौए अम्मा जी तो गलती कौवे धरा के खटिया के खामा जी घर में ढूकी गौए अम्मा जी बाड़े नसैया चढ़ली जवानिया में बाड़े नसैया बलम देवरे हो देवर हो तापना मोर करी हैया देवरे हो तापना मोर करी हैया ए अम्मा जी उ जान तनी कब चिन्ह हुए कब चिन्ह है बबुआ बो कब चिन्ह है सोनी कब चिन्ह हुए राते झाका झूमर में ओ कर जब जुलुकी धराइल सुबोधवा गइल चिन्हाइल जब बोका जस बासाइल बसाता हाँ सेंट मारे लाउसाने ये तो मुखिया में लड़े के बा तो लड़े के बाद ओकरा के इतर से नहवा के चुनाव जीतवाल जाई ए बबुआ बो हाँ माई यदि अब की सुबोधवा मुखिया होई केहू ओकरा पंचायत में दुखिया बन के ना रही का बात बा बुझाता जे इनकरो के विधवा वाला साड़ी देले बा हाँ हमरा के कहले बा बबुआ बो जे तोरा के बुढ़िया वृद्धा पेंशन दिवाए बा इंदिरा आवास पास करा दे आ तोहरा द्वार पर इनार खुनवा दी हाँ लड़किया कहतिया सुबोधवा गौए चिन्हाइल जब बोका जस बासाइल रे खेसारी प्यारे लाल हो खेसारी प्यारे लाल से भागल रहेला माजी घर में ढूक गईल रामा जी खेसारी प्यारे लाल से भागल रहेला माजी घर में ढूक गईल माजी मारे खेसारी प्यारे लाल से भागल रहेला माजी घर में ढूक गईल